स्टैचू में घुस जाओ। जब आप अच्छा एक्टिंग करते हैं, फिर पॉलिटिक्स में हैं, तो जानू काका, आप मन के बिटिया के शादी होने वाला है। हमारी बेटी की शादी होने वाली थी। सर, आपको गाली देने पड़ा। ठीक है, आप जो सुनाए, जो आए, जो अच्छा। बस, सुन ना, आज यार 12वीं के रिजल्ट आए हैं और आज पास हो गया, भारी खुशी का। अबे मनोज, अरे यार, आज मैं बहुत खुश हूँ यार। आज ना 12वीं रिजल्ट आया, मैं पास हो गया यार। शाबाश। संगवारी हो, अभी IVY hotel में चलत हवय और यहाँ पे ऑडिशन एकर सेती चलत हे कि नवा छत्तीसगढ़ी फिल्म आवत हे, ओकर तैयारी चलत हे। बीमा नाम हे और उदय कृष्णा जी के प्रोडक्शन हाउस के बैनर तले ये फिल्म लेके आथे। बहुत सारा फिल्म लेके आ चुके हे, लेकिन ओकर ऑडिशन आज चलत हे। हमन पहुंचे हन यहाँ पे और जैसे कि बैठे हे उदय सर हा और साथ में हे आराध्या मैम हे और मैम से पहली बार मिलत हंव मैं, तो अपन परिचय दिही। लेकिन सर से हमन जानना चाहबो, सर आज ऑडिशन करे हो, कहाँ कहाँ से कतका कलाकार मन पहुंचे हे और कैसे आज के माहौल हे, ओकर बारे में थोड़ा बताते हो और फिल्म के बारे में कैसना होने वाला है। सबसे पहले तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। ऑडिशन के लिए तो खैर जैसे छत्तीसगढ़ के धमतरी हो गए, रायपुर हो गए, बलौदा बाजार हो गए, बहुत अन्य जिला से पहुँचे हुए हैं यहाँ साथी मन। और यहाँ के माहौल देख के तो बहुत दिल खुश हो गए। और बाकी देखो अब कौन कौन सा यहाँ के जो ऑडिशन से कतेक कलाकार मन मिल सकते हैं आपकी जो फिल्म है, प्रोजेक्ट में, कि ऑडिशन कहीं पे आप रखने वाले हो? नहीं, ये तो लास्ट ऑडिशन है। इससे पहले हम लोग रखे थे अभी बिलासपुर में अपना, और ये यहाँ बहुत सारे मैसेज आते थे कि सर रायपुर में भी रखो, फिर हम लोग रायपुर में भी रखे इस हफ्ते। तो देखो अब जितने लोग आए हैं उसमें कितने लोग चयन होते हैं। अच्छा, ये फिल्म के बात करी और बाकी कलाकार मन के चयन होगे कि ओखर भी चलत हवय? ये तो कैरेक्टर आर्टिस्ट के लिए हो सकता है। मतलब कुछ चुनिंदा कलाकारों का चयन हुआ है, बाकी सब ऑडिशन से ही उठाएंगे हम लोग जितने भी। और हीरो हीरोइन? अभी हीरो हीरोइन का भी बचा हुआ है। हीरोइन नहीं है अभी? हीरोइन हमन तो लगत हे कि दो झन हीरोइन बैठे हैं, तो यही मन हो सकत है। नहीं नहीं, ये इन लोग साथ में टीम पे हैं। अभी जब नेक्स्ट ऐसा कुछ मुहूर्त होगा तो उसमें सारे कैरेक्टर का अनाउंस किया जाएगा नाम। तो देख सकत हो संगवारी हो, बपरी मन रोवत हे काबर कि एकर मन के नाम ला भी बताए नहीं सर कि हमन ला हीरोइन मिलत हे, कि हो सकत हे कि जब ये फिल्म के मुहूर्त हो तो बिल्कुल यही चेहरा मन दिखी, ऐसे हमर तरफ से अनुमान है। जी, आराध्या मैम, आप मन के स्वागत है, का कहना चाहो ऑडिशन के बारे में? पहली तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, सब्बो संगवारी मन ला। मोर नाम आराध्या सिन्हा है, जैसे कि आप मन सब जानत हो। त ये ऑडिशन के बारे में का ही कहना, मतलब बिलासपुर में तो अतका मन आए रहिस, लेकिन यहाँ पर भी बहुत जन पहुंचे हैं और वो अच्छा लगत है मोला देख के कि मतलब अतका लोग, एक होता ना कि अंदर से क्यूरियोसिटी है लोगों मा कि नहीं यार, आना है, करना है बोल के। त एक आर्टिस्ट अपने आप, काबर कि मैं खुद एक आर्टिस्ट हूँ, तो मोला पता है कि कतका मेहनत लगथे एक पिक्चर मा काम करे बर। त सब मन आए हैं, तो भगवान से बस यही आशा है, देखो जल्दी जल्दी सबके सिलेक्शन हो जाए, अच्छा होई। अपन कैरेक्टर के बारे में बताओ, या फिर ये फिल्म से आप मन का कुछ भूमिका में आने वाला हो, ये भी सस्पेंस है कि कुछ खुलासा करना चाहोगे आप? सर तो वैसे भी बता ही दे। देखो, मोला तो हीरोइन के पता नहीं है और ना ही ये पता है कि कौन सा कैरेक्टर करूँ, पर मोला ये पता है कि मैं एक कलाकार हूँ और फिर मोर डायरेक्टर ला जो ठीक लगही मोर बर कि मैं एमा एकदम परफेक्ट बैठूँ, तो जो रोल मोला देही, त मैं ओला एक्सेप्ट करहूँ और जनता के सामने अतका अच्छे से पेश करहूँ कि ओमन के दिल दिमाग में आराध्या सिन्हा के नाम घुस जाना चाहिए। छप जाए। छप जाए, हाँ। जी। तो कहीं ना कहीं हल्का फुल्का हमन ला मैसेज, संकेत दे दे हे और बिल्कुल खुशखबरी नवा मिलते रही। लेकिन हमारे साथ में एक और मैम है, एकर बारे में हमन तो नहीं जानन, पहली बार मिलत हन, तो खुदे परिचय ये दिही। जी। जी, सब लोग पहली जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम सुमन चेलक हे और मैं, हाँ भाई, मैं तो एकदम नया कलाकार हरव, लेकिन मैं अपन जो काम है ओला फुल डेडिकेशन के साथ करथव। मतलब अभी जैसे कि ये मूवी के ऑडिशन मैं भी दे हव, तो ऑडिशन के बाद मोला तो फुल उम्मीद है कि मोला एक बहुत ही जोरदार कैरेक्टर मिलने वाला है। और जैसे भी अगर नहीं भी मिलही, तब मैं जो भी कैरेक्टर मिलही ओला तो बहुत ही अच्छे सही अंदाज से मैं प्ले करना चाहत हूँ। त बस मोर उम्मीद तो अतना है कि मैं तो कलाकार हरव भाई, मोला अपन तरफ से 100% देना बहुत जरूरी है। अच्छा, एकर पहली आप मन अउ कोई फिल्म में जुड़े रहे हो, हिस्सा रहे हो कि ये फर्स्ट टाइम है जो उदय सर के साथ में आप मन काम करत हो? जी सर, ये मोर लिए बहुत बड़े सौभाग्य की बात है कि ये मोर पहला फिल्म हरे और सर मोला ये मौका देथे, त ये मोर पहला ही फिल्म हरे। मैं छत्तीसगढ़ी एल्बम में काम करे हूँ। अब तक मोर 10 एल्बम अभी आ चुके हैं। बस अतके हे, मूवी में तो नहीं आया मैं, हाँ, ये मोर पहला मूवी रहे। बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, अइसने हे नवा नवा खबर और बने रहो। और बाकी हमन गोठ बात करेन आज के जो ऑडिशन में है, कैसे, कहाँ से कौन कलाकार पहुंचे और कैसे ऑडिशन देथे, तो सबो चीज ला आप मन ला पता चल गिस होही। तो बस ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर कर दो, सब्सक्राइब नहीं करे सब्सक्राइब कर लो। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे, हाँ, ते कैसे हस नोनी? नहीं, ठीक तो है, मोला तो मालूम है ते ठीक रहिथे, काबर कि बहुत ठीक रहिथे ते, है ना, एकदम ठीक रहिथे। अरे, तोर ये फुल्ला फुल्ला गाल है ना, अरे बाप रे, एकदम। एक दिन रात के है ना, बहुत जम के मोला है ना सपना आइस हे, तोर गाल ला ऐसे करके चूमत रहे हो। अरे मजा आगे, रसगुल्ला असन रहिस हे। सुन ना, एक ठन चीज। तोर गाल है ना, एकदम अप्सरा असन। कट।